कृष्णानुरमर्दनं देवही परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् अदसि पुष्पसङ्गासं हारनूपरशोभितं रत्नगङ्गनकेयूरं कृष्णं वन्दे जगद्गुरुं कुटिलालकसंयुक्तं पूर्णचन्द्रनिभारणं विडसत्कुण्डलधरं कृष्णं वन्दे जगद्गुरुं मन्दारगन्धसंयुक्तं चारुहासं सदर्भुजं वर्गे पिञ्चावसूडाङ्गं कृष्णं वन्दे जगद्गुरुं उत्पुल्लपद्मपत्राक्षनीलजीमोदसन्निभं यादवानां शिरोरत्नं कृष्णं वन्दे जगद्गुरुं रुक्मिणीकेलिसंयुक्तं वेदाम्बरशोभितं वावदुलसेकन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं गोपिकानां कुचद्वन्द्य कुङ्कुमाङ्गितवक्षसं श्रीनिकेतमगेश्वासं कृष्णं वन्दे जगद्गुरुं श्रीवत्साङ्गमहोरस्कमनमालाविराजितं शङ्खचक्रगदाधरं देवं कृष्णं वन्दे जगद्गुरुं कृष्णाटकपुण्यप्रादुभुताय प्रणेति जन्मकृतं पापस्मरणेन विनश्यति।